घर में आऊं के ऐसा फगाड़े कि इनको कोई सोनो कपड़ा ही लेऊंगा हूँ। तो एका लेण आऊं कि चलो रे, इनका घर का ऊंदरा कमती करियो, पर मरी का हण गेट पर ती ज फगाड़े। चामटा होण कदी चाय कोनी पूछो कि चलो मावसी आई तो चलो रे कई मळई वळई चटाड़ी देवां कि कई सीपे दूध पेवाड़ी देवां। भगत होणी नाग पंचमी सांपड़ा ना को खूब दूध पेवाड़े गो, वो कई तमारो दादो लगे? अन रोटी भी कुतरा ने खमांडावे, कुतरो कई तमारो काको लगे? जमत लगे जाए घर के सामने धन को ढेर।